मनक्या वजन छ, कहावा मजन को। हाव नी। मनक्या वजन छ, कहावा। कहावा मजन छ। वा, वा। मनक्या जर जीवतो रिदो। जरूर। ये हवार भरोसे। एक वणा जर मनक्या मायर हवा चलेगी। वा, वा, वा। तो मनक्या। हा। अधर तर जावच रे। मनक्या अधर तर जावच। हा। मुये मरदा जीवते मनक्यान तम पाणीम फेकन देखो। फेको। ऊ मनक्या डुबच। हा। अन मरे मरे मनक्यान नंदी बार काढच। हाव नी। ये खाळ्याम पयेवाळेन नंदीरो वातच मालम छेनी। हा, हा। कॅनलेर पाणी पियेवाळेन काई मालम। छेनी रे बा। कॅनलेर पाणी पियेवाळेन काई मालम। अन काई ला भाऊ? बंडू चव्हाण, ये हमार मामा समुदी 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद, धन्यवाद। करतानी भजन काई केरो छ? सेवालाल, सेवालाल। हा। स्वार्थेम जग सारी जगरो छ। जगरो छ। आंकी रेताणी आंधळे वेरे छ। वेरे छ। वेळ चली जाय पच पस्तारे छ। हा, हा। मन नाचरो जू नचारे छ। वा, वा। ई जसो मनक्या छ। हा। जसो काई नाचिया। हा। जसो काई नचाया। वा, वा। जू नाचच प्रकाश महाराज। हाव नी। तमेन बोरिंगेर पाणी पियेवाळेन चवच काई मालम। छेनी, छेनी। मनक्या जीवतो पाणीम डुबच। हा, हा। अन मरो मरा मनक्या मायर हवा सारी जग बचरोच। वा। ई एक जर आपण जरा दाट झिगला पेरलन बगर लाईटेर घरेम चल जाओ। चल जाओ। ओत तोन हवा जर न मळी नी। हा। बपाईची ती कुकडी नी। बपाई नी। हाव नी। तो बस पड जाव। हा, हा। बायलर कुकडीन उंगेर पाळी आवच। जरूर। सेवालाल, सेवालाल। ए, स्वार्थेम जग सारी जगरो छ। आणि आंधळे वेरे छ। मन नाचरो जू नचारे छ। चले जाय पच पस्तारे। ए मनक्या मळो मानवेर वारो। ए, रोड छोडतानी भिया तू किम जारो। बोला। से मायारो ठालो पसारो नी रे। सेवालाल, सेवालाल। ए, स्वार्थेम जग सारी जगरे छ। आंकी रेताणी आंधळे वेरे छ। मन नाचरो जू नचारे छ। पच पस्तारे। ओ, नटकळताणी मळो मानवेर वारो। वारो। ए मनक्या रोड छोड देन तू किम जारो। जारो। कतरी को पटीर चाल बोलतो कचू। हाव नी। अब मोजल। हा। तार सात पिढीन चाल मोजेल लगाड। हा। आवडीक चाल बोल देन मन मोज केची। चार पटीर चाल। 5500 भजनेवाळे गुरुर चेला था। हाव नी। ई कवडीक वात। बुद्धू महाराज कचवान। खोडीन धान खायेवाळो, वेंगणेर सगाई करेवाळो। हा, हा। केर केर तांडेम वेंगणेर वाया होच। हमार तांडेम होतो बापर। हमार तांडेम असोच लबाड र। की लबाड रती। हा, बलत भळे नी। हा, भकम सालेर बाद भळे हो। हा, हा। जना लबाड लबाड रेन खरी वाते कर रे। खरी, खरी। एक लबाड वन पूछो। हा, हा। अरे बापू, कत छी महाराज? राम राम मंग्या, कत छी कलागो तू? अरे मार काई पूछे छी? हा, हा। अरे म तो परभणी माई कलागो। 20 एकर वावर लिदो। 20 एकर? वावर लिदो। अन वो वावरेम कला काई लगाय? चारी कोंटाती चार बोर छ। चारी कोंटाती चार बोर। आधी याचा वावडी। आधी वचा वावडी। ओम एकच वेंगणेर झाड। ओम एकच वेंगणेर झाड लगायच कलागो। बापू मरो रे कलागो। आवडा वेंगण? आवडा। मार तो एकच वेंगणेर झाड छ। हा, ओन वेंगण कतरा लागच कलागो। मग ओन वेंगण कतरा लागच? एकच। एक झाडेन। तार काई चालू छ? मार काई छे बा मको। अजमेरेम स्टीलेर दुकान खोलो चु कलागो। एवढी दयाल धानरासाम मको एकच दुकान खोलो चु स्टीलेर भांडार। स्टीलेर, स्टीलेर। काई करेच कलागो? एक भगोना चालू छ, आजू 4 साल लागच। एक भगोना बणारे जे 9, 9.5 साल वेगे मका। आजू 4 साल लागच। आजी 4 साल लागच। आवडा भगोना कसेन? आता वेंगण सिजाडेन। तार वेंगण सिजाडेन छ कलागो। तार वेंगण रात भरेम ना चार भाग करू। आज बजगो तो घण दन बजगो तू। बजगो। तार भक्कम दनेर वाट देखरो तो। हा, हा। हा? वा। दी दन मुसाफिर रे रो रे, जंगलेमा बंदो तारो ठालो रे, मत कर मनक्या बेमान, एक दन जारो आयो तोन, धन दौलत आये नी साथ, माडी रो जाय घर झुपडा, कामी आयेनी सुतारी रो तोडा, कामी आव कोनी सुतारी रो तोडा रे, सरणिया आडो टेकडा। हो। मोत चाले। पकड आंगळी पकड। हाव नी। ध्यान देन कूचू, कांडाप मोजलं पेन नवी येतो। हा। दी दन मुसाफिर रेलो रे। ए बाबा। जंगले मा भांदो तारो ठाडो रे। ए मत कर मनक्या बेमानी। एक दन जाणो आयो तोन। ए बाबा। धन दौलत आयेनी साथ। वा। माडी रो चाई घर झुपडा। सोबत आयेनी रे सुतळी रो तोडा। कामी आयेनी सुतळी रो तोडा। वा वा। कामी आव कोनी सुतळी रो तोडा रे, सरणिया आडो टेकडा रे। मस्त लगाय नी। बगल बगल धासू करा। पिसाला। का भाऊ? बंडू चव्हाण, बंडू बाबा चव्हाण, प्रकाश महाराजेर आंगळीन मोपाय करन 51 रुपया अन ओर वेंगणेम क लागो काई काई कुणसो मसालो लायर छ, एवढी महाराष्ट्रेर लायर छ की विदर्भेर लायर छ, कर्नाटके सामूर लायर छ। आज तार तरकारी जरन शिजाडिया, तार वेंगण राबडी राबडी करन बरबादी पंगत कराया। दन तो मंगळवार दिकारो, छेळी छे काय गोवात? वेंगणेरे नंबर छ। बरबादी तार वेंगण जरन हम खाया। करतानी दी दन मुसाफिर रेलो रे, जंगले मा भांदो तारो ठाडो रे, मत कर मनक्या बेमानी, एक दन जाणो आयो तोन, धन दौलत आयेनी साथ, माडी रो जाय घर झुपडा, कामी आयेनी सुतारी रो तोडा, कामी आव कोनी सुतारी रो तोडा रे, सरणिया आडो टेकडा रे। ए डुंगरेरे काट तारो बंधो वेरो घर। ए वा भाई वा। एक दन भिया तोन जाणो लाग रे। ए हा, हा, हा। आता आची वात सेन करा रे। दी दन मुसाफिर रेलो रे, जंगले मा भांदो तारो ठाडो रे, मत कर मनक्या बेमानी, एक दन जाणो आयो तोन, धन दौलत आयेनी साथ, माडी रो जाय घर झुपडा, कामी आयेनी सुतारी रो तोडा, कामी आयेनी सुतारी रो तोडा रे, सरणिया आडो टेकडा। हो, तार लार लागन धोळे सब झिलकरी मारले जायू मग। हा, हा। असे भक्कम मोठी लांबसाठी भर छ माकन। वा। पण आज जर मैदून तकलीफ करदी तो सवार मार लार कोनी आय। वा, वा, वा। धोळे सब सच्यारचं काम कर करन पिळे जरद वेरेच। हाव नी। प्रकाश महाराजेर भजनेर म्हणा चाया कोनी रे ना, आपणे चार म्हणा आवगोच। चाया। करतानी। हा। जमगोच करन न जमा लेणो। वा, वा। म्हणजे हाल तार काही थाक लागो कोनती। हा, हा। तार कोथमी, तार कांदा, तार कुंडो सोटा भक्कम छ। हा, हा। वो एक एक दी लावा। पहिले कुंडो फोडाचा तार। तार कुंडो फोडन। हा, पच कोथमी वकाळाचा। वो कोथमी जको आखरीन छोडाचा। हा। कोथमी आखरीन केणो। हा नी। भजन मस्त बोलो तू। आवडी गावडी कोई देश लुटन खागे नी? हा, आवडी गावडी कोई देश लुटन खागे महाराज। हा, हा, हनु धोळे कपडा पररेचा काय महाराज? कपडा धोळे कोनी फररे। हा, हा, हा। एक कपडा लाय सारू भक्कम डेरिंग लागच। Daring, daring. आता मळेच नी कपडा। नरेंद्र मोदी आयर किदोच वन। अतरा भली पब्लिक आत वेती। हाव नी। नरेंद्र मोदी तो आयर किदो। किदो। पण मन देखले इंदिरा गांधी ढळ ढळ रोय लाग। अण्णा भाऊ 60 वर्ष नी साडभाऊच। मन काई कमीस। मन देखन बरमा। इंदिरा गांधी ढळ ढळ रोई। ढळ ढळ रोय लाग। कहा रोई? मरेन कोण? हा, हा। तू का रोरीची भा? हाव नी। काई करू महाराज? हा। अतरा पिसा, अतरा धन दौलत रेर बाद मार यूट्यूब कधी नाम छेई क लागो। हा, करन रोरी चू क लागो। तोन भक्कम लोक गाम गाम बलावचन, तोन अतरा पिसा दच, हम तो सार रात हुबराचा पण हमने लोकून देवा लागच क लागो। वा, वा। असो काम छ महाराज। हाव नी। हा? हाव नी। असो काम छ। जरूर। तो मनक्या। हा। दिसते तसं सुचते कच। हा, हा। म्हणून जग फसते। मनक्या अभिमान न करी चाय। वा, वा, वा। मनक्या माजी न चाय। वा, वा। मार गुरुमाऊली एक भजन बोलगो भजन। काई? ध्यान देन सांभळ, वाते मत भुला। हा, हा। आई सुगी फुला मत घाल मनक्या याद कर लारेर हाल रे। आई सुगी फुला मत घाल मनक्या याद कर लारेर हाल। ए हे, आई सुगी फुला मत घाल मनक्या याद कर लारेर हाल। आई सुगी फुला मत घाल मनक्या याद कर लारेर हाल। चुका सालेम आवगी र तंगी। वा, वा। परबाती काई चाल मांगा मुंगी। हा, हा, हा। वेगी झारे रगण गे ठार मर गया, जगर लारे रहाल। सुगी फुला गाल मनक्या, याद कर लारे रहाल। हो। दिनेश जाधव, रेवाळो कुपटी टांडा, ए भाऊ सामती नोट तो काई नो पिरिंग दिनोच, 21 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, मरगो जेरो जमाई मामा ससरो लागत कस नी, केरो तो मन जनाऊ मासा ससरो। आज वो रिट्यानी तेरवी रखच। वा, वा। वो नात वर मारे मने श्री महाराज मळे कोनी करन, आप केरोज मन मळगे कच। हा, हा। कुणसी वात पे मतो जनाच को तमने, कुणसी वात एकच ना जमेनी। जमेनी। दाळे माई अब तम कोथमी कांदा टमाटा कोचनी। हा, हा। वो एकच मळा घाले भाजी वेईनी। वेईनी। पहिले काई छोडो जको विचार भाजी। हा। लसण। पहिले लसण छोडच। हा। पच जिरो घालच। जिरो। पच कढीपत्ता घालच। पच खोडी। जो अब हम घालते घालते लारेचा। हा, हा। तमेनी सोयदानी हमही सोवानी। हा, हा। घाल दिने लकडान मोकळा वेगो, तीन दूर लकडा घाल दिने चट, तीन दूर लकडा घालोची। हा, हा। तर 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 सार रात करच। हा, हा। कारण भजन काई केरोच? हा। आई सुगी फुला मत गाल मनक्या। मत भूल लारेर हाल। हा, अपकान सालेम आवगी र तंगी। हा, हा। रोज सांज परबाती चाल मांगा मुंगी। हावनी। वेगी जारेर कणगी ठाल। मनक्या। याद कर लारेर हाल। हाल। देख बेन, आपकान केनी सीजन कोनी हो। हो कोनी। मग केवाळे कास्तकारेन 70-80 मुंडा लागे। 70-80 कुंटल रुयेवाळे 30-35 होच। हा, देखो निमेम कोनी। हा। बुंडा कतरा र? बुंडा खूप र, बुंडा 80-90 र। 80-90 र, पण कद गे हो? वो बुंडा गळगे। उपरेर झडगे। हेटेर पडगे। हेटेर रेगे जको माईर वांदरा खागे। वांदरा खागे तो हानुवच महाराज। काई करा? सुगी देखन काम करी चाय। जरूर। सारखोच रेई चाय। रेई चाय। हा, आई सुगी फुला मत गाल मनक्या, याद कर लारेर हाल। सुगी फुला मत गाल मनक्या, याद कर लारेर हाल। ए सावकार देखवू तो आयो घरी आंग। ए वा भाई वा भाई वा। ए पिसा लेर वणा तू तो आवगो र आंग। ए हा, हा। छोड धोती विटा मेलो शाल मनक्या, याद कर लारेर हाल। आई सुगी फुला मत गाल मनक्या, याद कर लारेर हाल। हो, हो, तमार गामे पार्टीशन छ काई? हाव। हबालेर महाराज ना दन दन वजारो तो हमार हानु मार देरोच। हाव नी। कार हमार बळदे पेणी किदे। हाव नी। चुका कोनी हुये करन मस्ती आरे छो काई? हा, हा। हानु करना करो खोडेल बन क्या नाही? हाव नी। तमार तांडे एखाद आंधळे छ काई? छेनी। बर्मा भिया? हा, हमार तांडे छ एक आंधळो। आंधळो छ। हा, हसच कुकाई। खरो कबेन आंधळो कुकाई हसच। कुकाई? एक वणा कुतू मधुमार कोनी। एक वणा, एक वणा का। जसगत आरीच। हा, हा। पण हमार आता आंधळो र। आंधळो। लोक केला। हा। जो काई कागला पकडन लाय। हा। कोई 1 लाख रुपया इनाम कलागो। 1 लाख इनाम। ये आंधळो काई कर? हा। नंदीम जावा रोज हांगोळी कर। हा। तमार सब नंदी मंदी छे। छेनी। नंदीर मजाच काई मालम तमेन? हमार सामू नंदी आव तमेन दिखावाचा। बोरेर पाणी तपान हांगोळी करेवाळ लोक। वा, वा। अब शेत तम कोनी म्हणजे एवढी दांडरावा साबूर केरो, तमई करो छोच। हा। पण आंधळो काई कर रो? हांगोळी कर। कर। एक वेळा माई हात ठोक। हा। आणि एक वेळा ऊपर हात ठोक। हाव नी। माई ठोक, ऊपर ठोक। हा। भगवानेर केळो। हाव नी। कागला आयो न बकडी भरागो। ऊपर होल्डर घाल दी सातन मोकळो होई जाईस। कागला आयो बरमा। हा, हा। बकडी भरागो। भरागो। तांडेवाळ विचार किदे। हा। साळे आकी वाळेन परबा दिदी सांज लगो डुन डुन आरेचा। हा, हा। हमेन कागला दिखाय तका कोनी येन कु पकडागो। हाव नी। जना चार पाच लोक के, हा। तार तो इनाम पग्गो भाग लागो। पग्गो। आंधळेन गजब न रे रे। हा, हा। आंधळो काई किदो? हा। कागलान काकेम घालो। हा। वजी एकणा आजाय करन को। हा। ऊपर हात किदो। हा। वेतो जेनी गमाना को। हाव नी। तू का वेतो जेन गमारो छ जेन? हा, हा। आंधळेन कागला पकडा जाव तो आकी वाळेर काई शान बचन। काई गरज छेनी। आंधळेन कागला पकडा जाव तो आकी वाळेर काई गरज छे? लोक जमे नाही नी। जमे नी। जगाचा विचार केल्याने माणूस पागल होतो। जग केवढी चाला जेर पतो छे। छेनी। तोन जग चढारेच। चढारेच। तोन लोक मांडवाप चढारेच, हेट पटकरेच। चढान तोन टेंटेप चढान पटकच। झिलकरी सहित चढारे तोन। मग केरो तो कशी तरी आजेर रात बच जाय, काळेर मात धूड। हा, हा। तरी शेवटी लोक लगाय। लगाय, लगाय। पण हमारे एक आत महाराज आयो, महाराज बर्मा। हा, हा। हमारा 7 दनेर सप्ताह र। महाराज आयो। महाराज आयो। हा। महाराज कलागो, हम सप्ताह माई तोन बलायचा। कसे सारू? हमार गामेर एक आठ छ कलागो। हा। हमार वावरा सुकारे छ। पाणी कोनी पडरो छ। पाणी कोनी पडरो छ। हा। आज जर तू पाणी न पाडो। तार दाढी वकडाछा न तोन मळनेर कुटाछा कला, भली भली दाढी रे नी हो। आज जर न पाणी पाडो कला। हा। तार दाढी वकडाछा न तोन मळनेर कुटाछा। तोन मळनेर कुटाछा। जना महाराज धावा किदो। महाराज धावा किदो, महाराज घबरागो। हा, काई को? महाराज काई को? रामकृष्ण हरी जय जय नारायण, पाणी कवा येते हरे नारायण। रामकृष्ण हरी जय जय नारायण, पाणी कवा येते सांग नारायण। हो। भगवानेर केणो। केणो न पाणी पडणो। पाणी पडणो। आसो पडो। 5 घंटा पाणी कोनी पडो। 5 घंटा पाणी पडो। 5 घंटा पाणी पडो। पडो। असे दिया है। आसो। महाराज। हाव। तोन अतरा पाणी पाड करन केते काई कलागो, हा? हा, अब पाणी बंद कर कलागो। अब पाणी बंद कर। न तो दाढी वकडाछा न आजू मळनेर दाढी तो वकडाछाच। मळनेर कुटाछा कलागो। मळनेर कुटन कुटन वावरे भांद्याचा कला किचडे। आजू धावा किदो। आजी धावा किदो। रामकृष्ण हरी जय जय नारायण, पाणी कवा बंद होते सांग नारायण। रामकृष्ण हरी जय जय नारायण, पाणी कवा बंद होते सांग नारायण। ई तांडो आसो छ। हाव। हांगस्तोर मारच। वटाई नी लगाडच। का हांगे करन मारच? वटाई नी लगाडच हातेती। हातेती वटाई लगाडन खाली फेकावच महाराज। तू जर हातेती वटाईस महाराज, तो हमेन बला वाटी। हमेन बला वाटी, आवडा बोजा हम खुश होछा क भाऊ। जरूर। ये हमारे झिलकरी प्रिया खुश वेताणी बंडू चव्हाण, बंडू बाबा चव्हाण, ये हमार मामा समुती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। भक्कम देर महाराज, महाराज कोशिश कररे छा। हा। पण शेवटी पाळी झिलकरी पे जारीच। हाव ने। पण असे ब्रँड लोक वापरे सारू। हा। लोक ब्रँड लागत आज कठीण। जरूर। आज दाढी। असो आवाज। तार झिलकरी नानक्या काळो छ। हाव ने। काळो तो काळो। हा, तवा। वर लटा मिंडी मिंडी नाही छ। वर माई फरक छेनी। हा? वर याडीन खाणो पिणो हरदायकच। तो तवार काळो खादी गज मार फुफी। तवार बूड चाटली दी करन आसो जन्मोस। चाटी तो चाटी, आसो काळ्या करी जन्मो। हा। एर सारू एर याडी कई देवेन धोकी। धोकी। कई देवेन कुकड़ धोकी, कई कुकड़ पकोड़ा सहित खागी। कुकड़, कुकड़, पकोड़ा सहित खागी। यासो काळ्या करी मी जन्मो। हा। जन्मो तो जन्मो गाम गाम। मरगो हालियान, मरगो नालियान, जन्मो काळो बुर हालिया। पण मन मला वाटच बरमा एक। हा। छेडी जरी एपडी, हा, तो काई देणो करन लागच? लोक कच बापू बकरा देणो के। गावडी एपडी तो? केलडा देणो। बाई डीजेवाळ री तो? छोरा। आणि भेसी जरी एपडी? हा। काय मागच महाराज? हालिया मागे रे बापू। महाराजांनी पूछे, काय मागच? कशेन? पाटगी छेडी रच रे बापू। पाटगी रोजडी न कच रे। तमेन पाटगी तगा मालम छे? हा, हा। अन रावणा कर 80,000 रुपया तनखा रखचे। येन जागा झाडे। तनखा कोनी रे? हा। ई मिनाती रे होत 1500 रुपया। संडास साफ करे। रावणेर आंगांग चालतो तो रावण लगीन जावतो ही बाथरूम खोले। हा, हा। हमही वो दोई भाई वेते। वेते। असे लबाड महाराजन दुबार मत बोलाव। हमारा देख महाराज आहे। लबाड र। लबाड र। डोकरीन फसारो। डोकरीन फसारो कोनी? हा, डोकरीन। हनुमाने पंगत र। हा, हा। अन वतकू केरो। हा। ए बापू, हो। म रामकृष्ण भगवानेर वायाम घीवाळेन वेतो कला। हा, पण येर सरीको आडमुठ रे एक। तो मार याडी अब हम नेमकाच भजने दिगे। हा। मार याडी केलाग बेटा महाराज भारी आचो आहे कला। येन की जो पर्या, मग कुकाई? हा। मग कुकाई भा? हा। महाराज कलागो कृष्ण भगवानेर वायाम घी वाळरो तो। घी वाळेर। महाराज येर दाढी। हा, एवढी एवढी। जमीनेन जागा झाडी कला। झाडी। म को बा अतरा गाम फरिया भजन वजन कररे छा। जो पर्या भाऊ तू जो कलागो। जो भा मको हम दोई भाई गे। हा। ई छोरा हमार आंगांग रे। हा। अन ई महाराजेन पूछो। हाव नी। महाराज। हाव। कतेर छी कला? रामकृष्णेर वाया माई कलागो, घी वाळेन रू कलागो। म अयोध्या नगरीर छू कलागो न, हा। कृष्ण भगवानेर वायाम। घी वाळेन रू कलागो। ई छोरा बात को एक बम काय महाराज? दाढी पकडन खपकाय। का मारो? हा, रामकृष्ण। का मारो छी कलागो? का मारो? रामकृष्णेर वाया मई पंक्ती में तो अबे भोकन्या, हा, हा। कृष्ण भगवानेर वाया म सदा आहे तो मार पात्रे घीच का कोनी आय कला? करन मारो छू कलागो। तो तू कत रावणार वाया एम को तो? हमारी वत महाराज आहे पण डोकरीन फसारो। काय केरो? हा, आजी माय म्हणी। हा। या घरात त्या कोपऱ्यात सोन्याचा हांडा आहे म्हणे। सोन्याचा हांडा आहे? पण काय पाहिजे बेटा कलागो? तुला काय पाहिजे बेटा? हा, जो मला कलागो, पिठल्या बनवून दे, भाकर बनवून दे कलागो। पिठल्या अन भाकर? हा, डोकरी बनाई। जमीने माई महाराज वळकरो। हा, पण डोकरी बनाई। डोकरी बनाई। डोकरी हुशार। डोकरी आटो। आटो बाटी बना नाकी। अन महाराजेन लान वाढ दिनी। कांदा काट नाकी। महाराजेन वाढी। बाटी हेटती कांदा मेल दिनी, महाराजन वाढ दिनी। महाराज। हाव। चला बसा मन जेवायला। महाराज दीच कोळ वटाय। महाराज दी कोळ वटाय, तिसरे कोळेन बाईन को। आजी माय म्हणे। माय। कांदा पाहिजेत होता म्हणे। याच्यात कांदा जर पाहिजे ना म्हणे। एक नंबर। वाट को खपकाई महाराज। ते डोकरी कियो ना। हा। दिली रे बेटा कांदा म्हणे। तुला दिसना झाले का? हा, आजू की। दिली, दिली। दिली, आजू की। हा। आजू महाराज को। माय। आजी माय। काय लबाड बोलायली? कांदा पाहिजे म्हणे। हा। डोकरी थामी थामीन बतको मेली। येन दी टकडी बाटी हेटेर कांदा कोनी दिकारो, ताकन सोनो छ जको वात केची तो जमिनी। तुला घरात त्या कोपऱ्यातलं सोनं दिसतं म्हणे। आई सुगी फुला मत घाल वलवाया। करला रे हाल। आई सुगी फुला मत घाल वलवाया, लाड करला रे हाल। ए सीजने टाइमे टेरीकाट धोती। हा, हा। वा रे वा। ए सीजने टाइमे टेरीकाट धोती। वा। ते माई सेल माटी चालत झोके। ए वा भाई वा। छोड धोती विटा मेलो। शाल बरका याद करला रे हाल। आई सुगी फुला मत घाल बरका याद करला रे हाल। हो, सीजने टाइमे टेरीकाट धोती। धोती। खिसे माई फोन माटी चालत झोकेती। झोकेती। गरीब खिसे माई 60 पिसा वटाली दोन 20 टाल फुकतो हिंड। हिंड। केनी राम राम कोनी घालो। हाव नी। आज तंगी आई। आई, आई, आई। धोती छोड दे, शाल विटावत लोक। धोती छोड दे, शाल। साधारण जमानो छेई। छेनी। आज मार बाबासाहेब आंबेडकर 135वी जयंती हुईच, 135वी। असे काम करे सारू। हा, हा। पहिलेच मरेर आंग लखणो लागच। लखणो। राम कोनी जन्मो तो भेनोई ओर आंग रामायण छपाय। ओर आंग के को बाबासाहेब आंबेडकर। ओर आंग बाबासाहेब आंबेडकर को कोनी। हा, हा। पण रामायण छपाय, जो आपणो वात जर आपण छपाया, हा, हा। आपण तो केई काही वातन देखी दाखी कररेचा। हा, हा। पण करेरच काही छ। आचे उमाजो, आचे कर जाओ जागे मा काम तमारो, लोक लिये चाहे नाम तमारो, लोक लिये चाहे नाम। आचे कर जाओ जागे मा काम तमारो, लोक लिये चाहे नाम तमारो, लोक लिये चाहे नाम तमारो, लोक लिये चाहे नाम। हो, हो, हो। आचे कर जाओ जागे मा नाम तमारो। वा, वा, वा। लोक लेई चाहे नाम, नाम रे। हा, हा। लोक लेई चाहे नाम। राजगुरु भगत सिंग। हो, हो, हो। Hello, hello. Rajguru Bhagat Singh शिके असो धडा। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। एक एक थेंबेरो लोई रो किदे सडा, सडा। एक एक थेंबेरो लोई किदे सडा। एक एक थेंबेरो लोई किदे सडा। तमाम शिक जाओ तमारो। लोक लिये चाहे नाम तमारो, लोक लिये चाहे नाम तमारो, लोक लिये चाहे नाम। मारो राम राया, शिको असो धडा। ए वा भाई वा। ए, मार गोर माटीन शिकायो पाडा, पाडा। मारे गोर माटीन शिकायो पाडा, पाडा। मारे गोर माटीन शिकायो पाडा। तमाम शिक जाओ तमारो। लोक लिये चाहे नाम तमारो, लोक लिये चाहे नाम तमारो, लोक लिये चाहे नाम। हो, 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 हो। महाराज, लोक 500 टका कदर करेनी। अशी ब्रँड लोक वापरणो लागच, जीवडान तोडणो लागच। तान मोर वर्षान माई तेल तली माई बंडू मामा चव्हाणेरे समिती 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद। तार तो तली मलीर करगो माटी भाजी, पण वु फरार वेगो। तलीर कीदो भाजी, वोन खायवाळो छे यात राजी। वा, वा, वा। प्रकाश महाराज, हम एक गोरमाटी, तुम एक ताजी। काई विचार विचार मत कर, हट्याक माट्याक आ जाय, लोक घणे मर रे, भसको मर जाय तो हम आप काळ आ जाय। हा, हा। धैर्यकांत गोरली मोरली आळो पकडन घर देता, पण पसंत कोनी कर। हाव नी। हा। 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 हाय, हाय, हा। टेन्शन छे। हा, बोलो। आसे कर जाओ जगे म काम तमारो। लोक ले।